संत मिलन को ज तज अभिमान जो जो पगया गे धरेटिकय गुरु, गुरु मुक्ति दाता तेहि धूप दीपल पूजिए पालचन्दन पुष्प चरणगल महि दीजिये कर जोड़ी करिए स्तुति गुरु तरण तरण दयाल हो क्षमा क्षमारोपराध साहेब दीन जीवन बाल हो आप पारक रूप आपारखरूपहेब जानते सब माहि की मैं अधम कर्मि जीवसद्गुरु नाहि कछु नाय के गुरु करत हो मैं विनन्ति जो सुनिए दीन अनाथ की अधम अदमयुदाण भव भयहारण जीवन करत सनात के जगत स्वामी अजीत साहेब पारख गुण को गही सके दया क्षमा आदि हो य जिन में सो सोलह सके नाही साहेब लहू में कैसे आप को बार बार में करत विनन्ति शरण लीजे दास को शरण शरण में शरण हो कहत बने क सुनाई जानत हो सबके हि सर्वोपरि गुरुमा